जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आज हरे हमर गांव के बाजार, शनिवार को होथे। अब मैं अभी पहुंच गे हंव बाजार में, अउ बाजार में सब्जी पूरा लग गे हे हमर दुकान हा। अउ 15 का आधा किलो कोनो भांटा ले भी हो गे हे, बिके के मतलब चालू हो गे हे। तो संगवारी हो, देख सकथो, ये दे, ये हरे हमर गांव के बाजार। अउ आते साथ अभी बहुत सारा ये दे सामान ह बिकिस हे। हमर सगा पारा सट्ठी कार्यक्रम हे, ते हमें ले हे। अउ आज संगवारी हो, बाजार कुछ ज़्यादा ही लंबा हो गे हे। ये दे पीछे में, ये दे डहन बहुत अकस लगे हे। अउ ये दे आज का का तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर गांव बाजार वाला वीडियो में। बाजार लग गे हे, ग्राहक मन के आए भी चालू हो गे हे। अउ अभी समय होए हे 8 मिनट बाकी 5 बजे बर। सब्जी के आवक ह कहत हन कि धीरे धीरे कम हो गे, मंडी में आवक नहीं हे सब्जी के, मगर बाजार ल देखबे त बाजार ह रोज बढ़त जात, हर शनिवार आ दे। अतका पिछला शनिवार के बाजार नहीं रहिस, अतका बाजार लगे। ओ भैया नया हे, कौन गांव के अज्जी? डगनिया, डगनिया देव करके। तो ये हे हमर गांव बाजार, तो बने रहो आप मन। का 20 रुपया पाव का होथे का, जैसे भी अब देखाबो आप मन ला। मिर्ची 20 रुपया पाव हे, अदरक 20 रुपया पाव हे, बाकी सब्जी मन ला धीरे धीरे मतलब पता चल जाही का भाव बेचत हन। मिर्च कतेकन मिर्ची? एक पाव दे दे। 30 न गा? 30। 10 रुपये पाव करेला। आलू नहीं लाए। का का हे? टमाटर अउ 1 किलो टमाटर, वो 20 ला दे। प्याज 20 रुपया। हाँ। टमाटर बढ़िया हे। कतेकन? 20 के एक पाव। 10 के दो। कतना का लेबे? चुचुर का। गोभी 15 का आधा। हम 40 का आठ था। जी। करेला, बरबट्टी, मिर्चा। अच्छा। सस्ता होवत हो धीरे धीरे। अरे, गोभी 15 का आधा। आधा। 20 रुपये किलो। वो आधा किलो लेवत त ते एक पाव लेवत हस। हैं? ए भूरी, करेला 1.5 किलो तौल। हाँ ले। अउ का दो? गोभी 15 का आधा किलो। संगवारी हो, एक बात ये है कि हमन ला चिल्ला के बेचे का आदत नहीं है। यहाँ नया नया कोचिया आहे, उती बार ओमन शुरुआत से जब से खोले नहीं है बाजार, वो चिल्लाए के चालू कर दी, 10 रुपया टमाटर, 10 रुपया टमाटर, 10 रुपया मुनगा, ऐसे। अउ हमन आज तक, जब से 4 साल हो गए सब्जी बेचत, आज तक मैं कोनो चिल्लाए नहीं हूँ, ना कहे हूँ कि मोर दुआरी में खड़े रहिए मैं ना, तो आन ले ले नहीं कहूँ, आदत नहीं है। एक कारण वो है कि हमर सब्जी बच जाते, नहीं तो कई झन हाँ रोड में किंजत ही ना, आना, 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 अतके लगाऊँ, ऐसे लगाऊँ, दुनिया भर के जानत हो, तो वो आदत नहीं है, ओकर वजह से थोड़ा दिक्कत होथे। अउ उसने चिल्लाबे ना तो थोड़ा बिकथे, जैसे कि 10 रुपया, 20 रुपया, जेन भी है। तो अभी चलत हे हाल चाल, गोभी तो आधा बिके हे, बरबट्टी बहुत सारा बचे। का लगही गा? कोनो बरबट्टी ले 20 रुपया किलो, अब भी तोड़ेन घर के बरबट्टी है। हाँ। बरबट्टी 20। हाँ। तो संगवारी हो, बरबट्टी में ये भैया हा फंसे हे, मैं हा फंसे हूँ, वहाँ पास हमन नया कोचिया, वो टोपी वाला नया कोचिया, वो भी है बरबट्टी में फंसे। जय माता दी, जय माता दी। हाँ, वो बरबट्टी बिकी। तो बरबट्टी मोरो पास कुढ़ा हे, अउ हाँ, 13 रुपया में ला हे। ये दे, उखरो पास कुढ़ा हे, ओकर बाद आधा ल उलदे नहीं। ये हे कि के के किलो रहिस जी? 17 किलो रहिस ना? 18-19 किलो के भर्ती आय रहिस हे, अउ काखरो बरबट्टी ह 8-8 किलो नहीं बिके, आधा नहीं बिके। वो इतना चिल्लाते नहीं, जब से आए हे वो ह, भारी चिल्लाते। वो बेच रहिस भाई, फायदा भी हे चिल्लाए के, ऐसे बात नहीं है। हैं? होगा, चिल्ला चिल्ला के भारी बेचथे, अउ बेच डरिस कहात हूँ। आवो माता राम, कहीं लगही ते। घर तक अमराल जाहूँ मैं, हाँ। हाँ। हाँ, हाँ, पूरा भर के। ज्यादा फैमिली वाला मन न संगवारी हो, उसने झोला भर भर के लेगथे। लेग नहीं सके, अतका लेथे। संगवारी हो, 7 बज के 6 मिनट हो हे, बाजार वगैरह पूरा समाप्त हो गए हे। अउ बाजार की बात करन तो तोर कैसे साहब बाजार का? ठीक ठाक रहिस हे अउ नहीं भी रहिस हे। हाँ, हाँ। पर जेन बरबट्टी सफेद वाला लाहन तेन जस के तस, वो 20 किलो में मतलब 2 किलो बेचा हे, पूरा बचे था। अउ गोभी इतना खराब रहिस हे, वो मैं सेम। इतना गारी देवत हूँ और मन एकदम मत दे भैया गारी, ये छाप के बैठे हे, ये संगवारी हो धीरे धीरे गद्दार बन गए। पूरा बचे हे भैया। कोनो न कोनो कहीं चीज में रोवत हे, अउ हमन ना तीन चार झन, चार आदमी गोभी लाए रहेन, चारों कोन के गोभी जस के तस पड़े हे, चार आदमी बरबट्टी लाए रहेन भैया देखत हे, अउ चारों कोन के बरबट्टी जस के तस पड़े हे। तो मोर कुछ नहीं हे, बरबट्टी हे अउ गोभी हे, गोभी अउ बरबट्टी। हाँ भैया, तोर बता रहे हो नाम का? सबसे रिक्वेस्ट है भाई, जितना भी किसान खेती करथे, साग भाजी लगाथे, अंदर बढ़िया माल अच्छा, एक नंबर ला अच्छा दूसरा पन्नी में लाया करो, दू नंबर अलग लाया करो। हाँ। गोभी ला एक नंबर ला ऊपर में डाले रहे, दू नंबर ला पूरा नीचे में डाले रहे, तो बहुत खराब निकलिस। हमर बहुत दुख लगत हे, काबर महंगा गोभी है, 15 रुपए किलो गोभी, वो 15 किलो रहिस तब तो जोड़ लो आप। चलो ठीक है। बाजार में चलत हे तो का कमाबे, का बेचबे? चलो ठीक है, एकर मन के बात तो अपन साइड लेवेच करी, आपो मन जानत हव। तो वीडियो ल इही मेर समाप्त करत हन संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हे आप मन ह बताहू। बताहू। कौन है राजा, कहाँ है? राजा कमाई। कमा का है? बचे का ही का? वाह, पूरा बचे करो। बचेगा? बचेगा। तो वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, सब्सक्राइब, चैनल फॉलो जरूर करो भैया। फॉलो जरूर करो। तो मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए जुड़ के रहे करो भाई। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।